त नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के दोस्त देव साहू स्वागत करथों एक नए यूट्यूब चैनल में। संगवारी हो, वीडियो में हमन हा छॉलीवुड के संगवारी हो जितना भी नया पिक्चर हे ओकर बॉक्स ऑफिस रिपोर्ट के बारे में बात करबो। तो संगवारी हो, सबले पहली हमन बात करथन पिछले, मतलब कल गुरुवार के रिलीज होए पिक्चर, शुक्रवार के रिलीज होथे, लेकिन कल गुरुवार के रिलीज होए संगवारी हो छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के लास्ट पिक्चर हे 2025 के, जेकर नाम हे संगवारी हो धनेश के आराधना। ओही में आप मन ला देखे ल मिली धनेश अउ आराधना के सुग्घर जोड़ी, और साथ में प्रणव झा के बखूबी, अब डायरेक्टर आप मन ला पता होही, बी एस संगवारी प्रणव झा के शानदार डायरेक्शन देखे ल मिले हे। एकर पहली संगवारी हो प्रणव झा के आज पिक्चर अमलेश नागेश का तीनों टप्पड़ जो हा बॉक्स ऑफिस में एवरेज साबित होए रहिस, लेकिन ये संगवारी हो एकर ओपनिंग ला देख के लगत के संगवारी हो कल जो माहौल रहिस प्रशांत सिनेमा रायपुर में संगवारी हो आप मन ला देख के दिल गदगद हो जाही। ये संगवारी हो सीजी सिनेमा के लिए एक संजीवनी बूटी काम करे, कम से कम साल के आखिरी हा बहुत अच्छा गए। बॉक्स ऑफिस कलेक्शन के बात करें संगवारी हो धनेश के आराधना के, तो वो संगवारी हो गजब है। हाँ, जैसे कि भीड़ कल दिखत रही सिनेमा घर के बाहर, वैसे ही सिनेमा घर के अंदर भी भीड़ इसका जाकर। और बॉक्स ऑफिस जो आप मन ला मैं दिखात हूँ, देख सकते हो आप मन ह, वो स्क्रीन में दिखत है आप मन ला 14 लाख के शानदार ओपनिंग ले संगवारी हो। एकर पहली आप मन देखो टीना टप्पड़, गुइया 2 और दीपक साहू के दो ठो पिक्चर हे संगवारी हो, जेमे एक आपके एल्सा घोष के साथ पिक्चर आ रही संगवारी हो, मैं राजा तैं मोर रानी, और दूसरा पिक्चर आ रही संगवारी एमे प्रीवियस। तो ये पिक्चर मन के भी संगवारी हो ओपनिंग डे के कलेक्शन ला बीट करते हुए पिक्चर हा सेकंड नंबर पे ओपनिंग में आ गए 2025 के। पहला में संगवारी हो नो डाउट बैठे आप मन के सतीश जैन के मोर छइहां भुइयां 3। जी हाँ संगवारी हो, मोर छइहां भुइयां 3 के रिकॉर्ड थोड़ा थोड़ा मुश्किल है, काबर कि ओकर पीछे डायरेक्टर के नाम है, जेकर नाम है सतीश जैन जी। तो संगवारी हो, आप मन ला सतीश जैन के बाद कौन सा डायरेक्टर के पिक्चर अच्छा लगथे, आप मन ह कमेंट करके जरूर बताओ। और ये पिक्चर के डायरेक्टर के बात करें प्रणव झा के, एकर पहले टीना टप्पड़ आ रहिस हे, जेमे सुपरस्टार अमलेश नागेश के बाद भी संगवारी हो पिक्चर उतना शानदार कलेक्शन नहीं ले पाइस हे जितना कि ये पिक्चर ले पाइस हे। एकर पीछे कारण हो सकथे संगवारी हो धनेश और आराधना के जो सुग्घर जोड़ी संगवारी, एकर पहले दो एल्बम में, हिट एल्बम में काम करिस हे। ओकर बाद संगवारी हो एक सबसे बड़े रीजन है कि धनेश साहू सोशल मीडिया इन्फ्लुएंसर, बहुत बड़े इन्फ्लुएंसर है संगवारी, जेकर 1 मिलियन प्लस फॉलोअर है। तो संगवारी हो सकथे एकर नतीजा हमन ला कल सिनेमा घर में देखे ल मिलिस हे। और आने वाला दिन में अउ का का रिपोर्ट मिली संगवारी हो, ओकर लिए हमर चैनल ला अपन सब्सक्राइब कर लो और ये इंस्टाग्राम से देखा तो संगवारी हो फॉलो कर लो। तो मिलता संगवारी हो इसने अगले।